आप रोणे रोण लाग रहे हो जी, किमे बात सै वा कोनी बतांदे। जी, मेरी जिंदगी में रोण का सिवा कुछ ना रह रहा। मेरे घरक्यां ने मेरा ब्याह करया था, पर मन्ने वो पसंद नहीं था और मैं खुश भी ना थी उसके साथ। मेरे साथ ज्यादती कुछ ज्यादा होण लाग गी थी, इसकी वजह तै मन्ने वो छोड़ दिया। अर ना मेरे परिवार ने मेरा साथ दिया। मैं पेड़ का वो टूटे होड़ा पत्ता हूँ जो ना दोबारा पेड़ कै जुड़ सकता अर ना छाया में पड़ा रह सकता। ना तो मैं परिवार के गैल रह सकती, अर उन तै दूर रह के तो आपने दिखे है मेरी हालत जो हो रही है। देखो जी, जिस तरह रात हो है ना, न्यूए हर रोज सवेरा हो है। उम्मीद की किरण आदमी ने छोड़नी नहीं चाहिए। बाकी मन्ने बताओ जी, मैं आपकी क्या मदद कर सकूँ हूँ? बात इसी है जी कि मैं दोबारा किसे के साथ अपना गृहस्थी जीवन ना चलाना चाहती, और अगर आपने मेरी मदद ही करनी है तो इतना कर दो मेरे खातर, मन्ने कोई नौकरी दवा दो जिस तै मेरा रोटी पानी का जुगाड़ हो जाएगा। कोई बात कोनी जी, आप टेंशन ना लो, नौकरी का जुगाड़ मैं करवा दूंगा। वो अपना राहुल है ना, मेरी जान पिछाण का है, उड़ै ऑफिस में आपने नौकरी मिल जाएगी। और तनख्वाह भी देखो जी, जो जायज होगी ना, वो मैं दुआऊंगा आपने। और एक चीज और, मेरे रहण का अगर जुगाड़ हो जांदा किते तो। कोई ना, रहण का भी हो जाएगा जी, आप रोओ ना, ठीक सै? आ जाओ मेरे साथ, आ जाओ। तेरी नीत ठिकाणे कोनी, अमरूद खाण लाग रही, फिर पथरी का दर्द उठेगा। ओ लाट साहब। हाँ बाबू। अरे कितने फोन मिला लिए, क्यां तै कोनी ठावै? मेरे तो कड़े फोन आया बाबू, देख ले मेरा फोन। बेवकूफ बनाना तो कोई थारे तै सीखे। 10 फोन तो मन्ने मिला लिए, एक बार फोन चेक करके देखो। हाँ, मिस कॉल तो आवड़ी है, फिर यो साइलेंट था, कोनी सुनी होगी। ये नंबर बनाओ माँ बाबू आगे, कोई बात नहीं। अरे इसमें नंबर बनाने की कौन सी बात होगी? यो सुसरा हमने चलाना कोनी आंदा, नहीं तो पागल हमने ही बना दे तू। बस चुप भी हो जाओ इबे, आ गया होगा घर नै, रामायण बना के धर रखी है जमा। के फोन अर के फोन की बात है? अच्छा न्यू बताओ इब, सुसरा बहू के काम है थमने इसतै? बताओ इब इसने। के सब दिन घर तै बाहर हांडेगा? सब दिन कड़ै हांड्या हूँ, 2 घंटे होए सै। 2 घंटे में कोई इमरजेंसी काम हो जावे फेर? ए क्यों चबर चबर बोलण लाग रही इतनी? असल काम तो कर लेने तेरा। जगह तो तेरी कोनी, तू लुआओ क्लास। चल रे, ले भीतर ने। बकवास करण लाग रही। श्याणा, थम कहो तो मैं दो चार दिन खातर घर ने जा आऊं। घर का काम कौन करेगा? माँ की आसंग कोनी, तू घर ने जाणी के तेरे? पूरी एक साल होगी, कद जाऊंगी रे मैं? अरे चली जाइए, बैठ जा एक बार। फोन आ गया किसी का। मेरा नाम तो तन्ने ही खटको, बस जानी ना चाहिए किते। हेलो, हाँ जी। वो पवन जी, रूम का तो और नौकरी का तो आपने करवा दिया मेरा सही काम। सामान भी चाहिए था मन्ने थोड़ा सा, तो बाजार में जाना था। कोई बात नहीं जी, फिर मैं आ जाऊंगा जी। आप आ जाओगे? हाँ, आ जाऊंगा मैं, कोई दिक्कत कोनी। नू था ना, मन्ने थोड़ी नॉलेज कोनी आड़े की, नहीं तो मैं चली भी जाती, मैं परेशान ना करती आपने। कोई बात कोनी जी, मैं आ जाऊंगा, ठीक सै? तो घंटे एक में आ जाओगे क्या आप? हाँ, आ जाऊंगा मैं, घंटे एक में आ जाऊंगा। ठीक है पवन जी। ठीक है, ठीक है जी, ठीक है जी, ओके जी, ओके। क्या हो गया? नू क्या देखै है? देखूं तो मैं नू हूँ, बड़ी इज्जत तै बात हो रही है। किसका फोन था? अरे इसमें इज्जत आली कौन सी बात आ गई? राजू का फोन था। लुगाई की आवाज आवे थी, मन्ने भी सुनी है। क्यों, लुगाई तेरा कलड़ा काम है, शक की सुई ए नू सौ पै जा खड़ी हो है। तो शक की सुई साची जा है, किसे और का फोन आवे ना, तू तड़ाका तै बात करे है। आज ताईं इज्जत तै तू किसे तै बात ही ना करी। या कौन सी कलेक्टरनी थी जो इतनी हाँ जी और ना जी होवे थी? मेरा दिमाग तो खराब करे ना। आपां कौन सा प्लेटफार्म पे थे? तै तेरे घर ने जाण की कही थी। और दो चार दिन जा आ, कोई बात कोनी, माँ की आसंग नहीं है ना, तो मैं काम चला लूंगा। अब तो कित्ते भी कोन जाऊं मैं। फोन आण तै पहली तो नाटै था, कित्ते कोन जाणा, और फोन आ लिया, इब न्यू कह तू चार पांच दिन डट जा, दो रात तो छोड़ी। कोई बात नहीं, जागी तो मेरे कोई प्रॉब्लम कोनी, अच्छी बात सै। तू घर ने काम करेगी, बाहर का कोई भी काम होगा मैं कर लूंगा। तो श्याणा, ये अच्छी बात कोना, फोनां पे पराई लुगाई तै बात करनी। अरे, यो रिश्ता विश्वास का हो है, तन्ने मेरे विश्वास है कोनी, बता पहले तो। अरे विश्वास के करेगी श्याणा, विश्वास तोड़न लाग रे। मेरे कानां में मैल कोनी, सुनी है मैंने अपने कानां तै। मैंने बात कर ली अर एकदम आगली मुंह में घाल लिया किसी ने, हैं? ए, क्यों दिमाग खराब करण लाग रहा है? राजू था यो। राजू था यो, इसका गले में किमे हो रहा है, वो लुगाई वाली बात करे था। फिर राजू कत्ते इंग्लिश बोलण लाग गया। तो जा रे, दिमाग खराब करना था, मेंटल सी। अरे बाबू रे, तू क्यों छोड़ के गया मन्ने रे बाबू? क्यां तै लुकण लाग रहा रे? ओ! माए, भूत है, माँ बचा ले। मेरे सुसरे के जूता काढ के मारूंगा, कड़ै सै भूत? अरे बाबू, तू जीवा है? आंगण में लाकड़ी गेर रखी थी, मन्ने तो सोची बाबू झोल लिया। इसा मारूंगा कान पे, बोलण तै पहला सोच लिया कर के कहण लाग रहा हूँ। मन्ने के बेरा बाबू, गाम में कोए मर जा न्यू लाकड़ी पड़ी पाया करे बाहर आगे। मेरी के गलती है, तमने गेर रखी सै, अर वो भी तेरी उम्र हो रही है, मैं मर गया होगा। अरे डट जा, एक जाम्या वो भी निकम्मा, नू बोल्या करे के? ये जुबान ने इतनी लंबी राखै, हाइट ने बधा ले, ताकि तब ब्याह तो हो जावे। बाबू, वा दिव्या बेबे तवा पर की काली थी, वा भी ब्याही गई। एक के दिन में रिश्ता कर दिया ना, जिकरा करया, मेरा भी किते मुंह माथा फूक दे। अरे उसका हो तो गया, तेरा तो वो भी ना होवे, मेरी तो नाम ना खत्म होवेगी। ले दे लाल ताली। के तावल हो रही है तेरे? बताऊं के तन्ने, बोलण का लक्षण भी कोनी। बूढ़ा कर दियो। बूढ़ा कर दियो। कार्टून पैदा कर दिया घर में, सर्कस बना रखा है घर का। ले बोल, इसमें भी मेरी ही गलती है। ये लाकड़ी आड़ै क्यों गेरी थी? तो मैं देखूं थी, और भी तो काम है। और भी तो काम। घाम लाग जाएगा। वो छोरी धोरै फोन कर लिए, कई दिन हो लिए, बात ना हुई सै मेरी। मैं ही कर लूं, थम ना करियो आगे तै। ठीक सै। ठीक सै। मेरे गैल तो माथा मारना है बेकार, ठा दे भी ना। हाँ जी, आप कई देर तै मेरे कानी देखण देखण लाग रहे हो, किमे बोलदे कोनी, के सोचो हो? मैं तो नू देखूं थी जी, आज के जमाने में भी आप जिसे इंसान इस धरती पे हैं, जो निस्वार्थ भाव तै किसी अनजान की मदद करे हैं, जिनके भीतर इंसानियत आज भी जिंदा है। ना जी, इसी कोई बात कोनी। आप दुखिया थे, तो दुखिया की तो कोई भी मदद कर सके है। ना ना, मदद तो कोई कोई करे है, पर हाँ, फायदा किसी की मजबूरी का हर कोई उठाण की सोचे है। देखो जी, भगवान ढंग ढंग पर समझाण लाग रहा है। जिस तरह ये हाथ में पांच आंगली, ये बराबर कोनी है, तो हर आदमी गलत भी कोनी होंदा। अरे एक बात तो, आपने किस तरह मान लिया कि मैं सही हूँ? मैं गलत भी तो हो सकूँ हूँ। नू किसे पे इतना जल्दी विश्वास नहीं करना चाहिए। अर के बेरा मेरे मन में पाप हो। ना जी, इंसान का चेहरे तै बेरा पाट जा है, वो किसा है। हाँ, पहले मेरे में समझ ना थी दुनियादारी ने समझण की, पर इब जब दुनिया में रही हूँ ना, तो बेरा पाट्या है, लोग किसे हैं, लोगां का मन में के है। पर इब मन्ने परख होगी, आप दिल के साफ हो। चलो, इतना विश्वास जताया, बहुत बहुत धन्यवाद। फिर इतनी मानण लागे मेरी, तो एक छोटी सी बात और कहूंगा, मानोगे? हाँ, क्यों नहीं, बोलो। देखो, औरत की सभ्य बेरा किस में हो है? सूट और सलवार में। आप जो ड्रेस पा रो हो, कुछ भी कह लो, चाहे, मन्ने बड़ी अच्छी कोनी लागदी। तो मैं सूट सलवार डाल लूंगी, कोई दिक्कत कोनी मेरे। आप पे हैं और? हाँ, हैं कपड़े। नहीं हो तो कोई दिक्कत कोनी, आपके साथ में चाल पड़ूंगा, मैं दुआ लूंगा। ना, है कपड़े, मैं डाल लूंगी। तो अगली बार, ठीक है? ठीक है। ठीक है तो, हैं? ओके। जादू तेरी नजर, खुशबू तेरा बदन। देख बाबू, इसने +2 कर ली, आगे मेरी कोनी आसंग, अक मैं इसने पढ़ाऊं। तू इसका बड्डा भाई सै, तेरी जिम्मेदारी इसती पढ़ाणा। अर ये कड़वे बोल बोलै, इसके दिल पर के बीतदी होगी रे? बस बाबू, रहण दे। यो वो ही भाई है जो मेरे तै नू कहा करदा, भाई तू खेल, कूद, पढ़, खर्चा तेरा भाई ठावैगा। आज यो ही नू बोलै है, तो मन्नै नौकरी तो करणी ही पड़ेगी अर पढ़ाई छोड़ूंगा मैं। बात सुण, जे बळद के ऊपर शुरू में जुआ गेरै ना, तो उसकी कांधी बळ्या करे, वो हाल तेरा है। मैं तन्नै तेरी जिम्मेदारी आप लाऊं हूँ, मन्नै गलत ना समझे। हाँ भाई, इब तै तू इतनी बड़ी जिम्मेदारी ठा रह्या था, अक माँ थम मर गए तो भी मेरा भाई नै दुखी कोनी पाण द्यूं। आज तेरा के बढ़ गया इसा तावळा? माँ, मैं भी किमे कहूँ हूँ ना, तो मेरे ते भी आडे मुँह बात करे हैं। बेरा ना इनके पां तले के आ रहा है। भाई, तन्नै तो वाए कर दी, वा रेल चालै थी, कुत्ती नै सोची मेरा सहारा चालै है, वा कुत्ती लिकड़ गई, रेल तो चालदी रही। तेरा सहारा घर कोनी चालदा, मैं पढ़ाऊंगा मेरे छोरे नै। पढ़ा ल्यो फिर, या के कहण की बात सै। अर बात सुण, यो तिलक लगा लिया कि पतिव्रता धर्म भी निभा ले। ये सारे घर के बैठे हैं, उनके बीच में मेरी बेइज्जती करण लाग रही है, शर्म कोनी आती तन्नै? और तुम अपनी बात तो मुकर रहे, वे बात भूल गए के? अरे तो बराबर ही आयो, इसती काम की कहूँ तो के गलत सै? तो भाई ब्याह है पीछे काम की कह्या करै बाळक नै, इब यो कुआरा सै। थम वो संजय देख लो ना, पढ़े भी है और फैक्ट्री में नौकरी भी करे है। न्यू तो कल ना भाई हम पां पसार के, तू तो ब्याह भी कोनी इसनै, कोनी करे तू बराबर का। स्याणा, छोरा नै पढ़ा लिखा के अर जिंदा जी ब्याह दिए। इसके लक्षण होंगे ना, तो कोई ना कोई आपे आ जाएगा। आ जाएगा। लक्षण तो तेरे भी से थे। थम भी माँ पढ़ाई पे शुरू होए थे और ब्याह पे ल्याके छोड़ दिए। कोई बात ना बेटा, पढ़ ले तू, तेरा बाप हाँ भरे है ना। हेलो। हेलो, हाँ जी। और ठीक सो? हाँ, ठीक सो, अपनी सुनाओ। मैं तो ठीक कोनी। के हो गया? वो रात नै मन्नै नींद कोनी आई। बस यो ही हाल मेरा, नींद तो मन्नै भी कोनी आंदी आप बिना। ना, वो तो मैं डर गई थी रात नै। अच्छा। हाँ, डर के कारण कोनी सो पाई सारी रात। तो एक काम करया करो आप, जिस तरह लोटा धर के ना सिराणे और उसमें दो दाणे गेहूं के गेर लिया करो। अच्छा। हाँ, मेरा बाबू भी तो ब्याह करता, कई बार दिक्कत होंदी, नींद ना आंदी, तो यो एक काम करया करता। आओगे क्या आप? हाँ, मैं आऊंगा। कद? बस, बस आऊंगा मैं। किसका फोन सै? बस किमे ना, ठीक सै, मैं एक बार आऊंगा, मैं बात करूं, ठीक सै ना? ठीक है। हाँ, ठीक, ठीक, ठीक। किसका फोन है और कड़ै जाओगे? बैग पैक कर दूं के? ये बात आराम से बोल सके तू ये। क्यों आराम तै बोल लूं? अरे गलत चालण लाग रहा तू। इब भी लुगाई तै बात करे था। सुणे मेरी बात, इसा किमे कोनी, मैं लुगाई तै बात करूं, लेकिन उस तै सोचा हुआ बात कोनी। सोचण ते भी जाऊं मैं, संद का संद की सब किमे दिखण लाग रहा और फिर भी आंख मीच लूं। अच्छी बात कोनी स्याणा ये। देख, जो बात सै ना, वो सारी बता दूंगा तन्नै, लेकिन ये बात सै ना, तू घर क्यां के ना बताइए और बतंगड़ बणगा बेमतलब का। किमे कोनी बताऊं घर क्यां तै। न्यू बताओ, कौन थी या छोरी? देख, या थी बेचारी दुखिया, हमने इसकी मदद कर दी, और किमे दिक्कत कोनी। इस दुखिया पै तन्नै मेहर आगी, राजवीर का एडमिशन कोनी करवाया, और तन्नै रात नै नींद नहीं आवै, सारी हाण तन्नै इसकी याद सतावै। ए घटिया आदमी, सब तै बताऊंगी मैं। मैं डट जा तू। क्यों डट जाऊं मैं? इतना गिरा तू। कोनी मानै जी, मन्नै को आराम तै मान जा। क्यों मान जाऊं? तू इतनी गंदी हरकत करेगा? छी, शर्म भी आवै तेरे तै बोलती आणी। देख ले, मैं तेरी घेटी भींच दूं तेरे कसम। मान जा तू आराम तै। मन्नै मारेगा, पराई गाल जो मिलगी। मेरी बात सुन ना तू, मेरी बात सुन। तै कोनी मानै के? तेरा कहणा कोनी मानै? क्यों मानूं मैं तेरा कह्या? अच्छा काम करो जो तेरा साथ देऊं मैं, और मेरा ही सुहाग गलत रास्ते चाल पड़ा और मैं ही साथ देऊं तेरा। तन्नै या बात किसे तै कोनी बतानी, पर देख ले तेरे। बताऊंगी मैं। ओए दिव्या, बात तो सुणे। ओए, देख, सुणे कोनी, मेरी बात सुणे कोनी, सुणे तू। माँ! सुण तो ले मेरी। क्या सुणूं मैं? क्या लागे सुणन में? किमे रह सै तेरे मेरे बीच में? क्या रहा रे? अरे, किमे होया भी होगा। किमे कोनी बाबू, न्यू है। फिर किमे बात ना हो तो बताण दे इसनै। चुप क्यां तै करे है? चुप तो न्यू करे है ना माँ, लैटरिन में बड़ के उन रांडां गेला फोन पे बतलावै है। अरे, के कहण लाग रही बहू? झूठ बोल रहा है। मैं झूठ बोलूं हूँ तो अपना फोन दिखाओ, इब्बे दूध का दूध पाणी का पाणी हो जाओगा। अरे मैं कोनी करूँ था किसे तै बात, तू मेरा विश्वास के है? विश्वास करूँ मैं? यो ब्याह था होके भी माँ, उन रांडां गेल सारी हाण फोन पे लगा रहे है। तेरे जिसा नीच आदमी कोन्या, तू इतना घटिया। मानै कोनी। ओए। मानै कोनी। थारे धोरै खड़े होंदे होंदे मारै सै बहू कै। इसा ए साचा है तो फोन दे काढ के। ले मैं देखूंगी। आज ताईं तो यकीन कोनी था हमनै, पर आज भरोसा हो गया, तू गलत सै। फिर मैं गलत हो गया ना, तो फिर फोन भी क्यों दिखाऊं? उन बाहर की कुत्तियां पे अपनी सारी कमाई उड़ा देगा और अपने भाई का एडमिशन कोनी करवाया जावे। मेरी बात सुण, इस माँ नै जाम्या पाछै मेरे पांच आंगली कोनी लाई। तेरे कौन थप्पड़ मारया है? हाँ, तो तेरी गलती के कारण आज तन्ने मेरे ऊपर हाथ ठाया है। तेरे इन करतूतां ने देख के आज तो तेरा थप्पड़ मारया है। आंगण में काट के दाब दूंगी। जाम बेशक राख्या हो मन्ने, इसी औलाद की जरूरत ना सै। बहुत बढ़िया करे सैनी तने, मेरा परिवार मेरे तै दूर कर दिया। लंगवाड़ा हो रहा है तू। जावै कड़ै बेटा, आवै तो घर नै का सांझ नै। गंदी नाली का सूर सै, बाहर गू खाण की आदत हो रही है। खानाबदोश तू कड़ै पैदा हो गया म्हारै। हर माँ बाप नै आच्छी ढाळ बेरा हो है अक उनका बाळक किन पैड़ियां पै चाल रह्या सै। जै तम पहला बता द्यो अक थारे छोरे का चक्कर किसे और छोरी गैल चाल रह्या सै, तम अपणी छोरी नै क्यां ती ब्याहोगे राड़ै? इसकी जिंदगी खराब कर दी तमने। नेम बरगी बात सै जी, हमने इस बात का बेरा ही नहीं। सुसरा ऊपर बड़ हो रहा है। जै हम उसकी इतनी ही मात लेवां ना जी, तो आपके धोरै फोन कोनी करां। या बैठी तेरी बेटी, बूझ के देख, मार हमने लिया, पीट हमने लिया, अर इसकी मात ना लेंदे हो तो म्हारा कसूर है। जी तो म्हारा इसा करे था कि सीधे पुलिस में चले जावां, पर के करां, छोरी दे राखी इस घर में। थारा घर की इज्जत और म्हारा घर की इज्जत एक ए है। जब ना गए, इब इस बात का समाधान घालो, नू काम ना चाले। देखो जी, इब ताईं तो थमने बेरा है अर हमने बेरा है, देहली तो बाहर बात ना गई है ना, अर वो काल का घर नै नहीं बड़्या है, उसनै आ जाण दो, समझा देंगे हम आच्छी ढाळ। समझा रख्या है, साळा गोळा लाठी लगा के सोपा में गेर द्यो, कुरा कुरा की नै आप प्यास की भूल जाएगा। देखो हनुमान जी, जब दूध घणा उबळ जाए तो बर्तन तै बाहर लिकड़्या करे। जै थारी बात तो समझ जा तो ठीक, ना फिर मैं अपणी समझाण आली पा गया ना, फिर नू मन्नै ना कह दियो कि यो के करया। तोड़ दो जी सुसरे के हाड़, हम तो नुए चाहवां हां। म्हारी के बेटी कोनी आ, म्हारा के दुख कोनी हो रहा। फिर कोशिश करांगे, बात सल्ला चढ़ जा। मैं गाम नै तमाशा ना दिखाणा चाहता, घर की बात घर में सुलझ जा ना, इतना बढ़िया रह सै। बाबू, गुम चोट मारांगे। दर्द दर्द होगा, बेरा भी कोनी पटा है। संदीप है, बेटा, यो मौका दे दे उसने, फिर चाहे गुम चोट मारियो और चाहे उसने काट के दाबियो, हम नहीं रोकांगे, हम थारी छोरी का गेल सां। ठीक सै तो फिर आखिरी मौका दे के जाऊं सूं, आगे तो मेरा आने की जरूरत ना पड़े। बैठो तो चाह पानी बनवाओ। ठीक है जी, चाह पानी। बैठ जाओ जी, नू नहीं जाया करें। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। हाँ, बोल माँ। अरे बोलूं के बेटा, तू घर नै आ जा। मन्ने बेरा पाट लिया, वो मेरे सुसराड़ी आ रहे घर नै। हैं? अच्छे काम सैं के ये? बेटा, आए तो थे वो, फिर चले गए। तू घर नै कोनी बड़ा के, मन्ने न्यू बता दे। भाई माँ, मैं कोनी आऊँ, बस तैती बता दिया ले। पवन, मान जा बेटा मेरी बात, इब्बी भी तू सुधर जा। मैं सुधर जाऊँ माँ, हैं? बस तैती कह दिया, मैं तो फोन भी ना कर, ए ले बस। अरे सुन तो ले। दिमाग खराब करना है। पवन जी, मेरे हिसाब तै आपने एक बार अपने घरां जाणा चाहिए। नू ठीक कोनी लागता। आपने नाट दी सीधी अपणी माँ ती। के सोचेगी वा बेचारी, अर के उसके दिल के ऊपर बीतेगी? मधु, तू मन्ने एक बात बता, मैं उड़ै जाऊंगा, जांदे फेर जूत बाजेगा। मैं आड़ै खुश सूं, तो तू राजी कोनी के? इसी बात कोनी जी, आपकी खुशी में मेरी खुशी है, पर मन्ने कदे भी ना चाह्या अक मैं आपके परिवार तै आपने अलग करूं, अर ना मैं आपके दुख का कारण बनना चाहती। एक बात बताऊं आपने, ये जीवन के जो छोटे छोटे नाजुक रिश्ते हो ना, ये भगवान बनावे। देख मधु, बेरा मन्ने भी है अक आपां गलत सां। फिर इंसान बेरा किस चीज की तलाश में हो है? सुकून की में, शांति की में। अर मधु, मैं नू चाहूँ हूँ कोई मन्ने समझे, मेरी फीलिंग समझे। अर वो चीज उड़ै मन्ने कोनी मिलदी, उड़ै सिर्फ कड़वे वचन मिले हैं जो दिल नै तलवार की ढाळ चीरे हैं। अगर तू नू चाहो है अक मैं चला जाऊं, तो मैं चला जाऊं, कोई बात कोनी। ना ना पवन जी, मन्ने या बात तो ना कही, पर ठीक है, जुकर आपने सही लागे है, आप नू करो। मैं हमेशा आपका साथ हूँ हर हाल में। देख्या, एक तो देख तन्ने दाऊं बेरा है, मैं शादीशुदा हूँ। फिर भी तू रिश्ता निभाण लाग रही है। उस ती मन्नै बताई थी कि वा दुखियारी है। अरे किसे दुखी ती सहारा देणा गलत सै के? एक दूसरे तै दोष दिए का कोई फायदा कोनी। शायद भगवान नै अपणी किस्मत में यो लिख राख्या है। तू एक काम कर, तो रोटी बणा ले, सुत्ती भूख लाग रही भगवान की। बना। जा तू घाल ले। अरे पवन, तू किसा आदमी था अर किसा होण लाग रह्या है, तन्नै बेरा है इब? के हो गया? तन्नै एक लुगाई खातर तेरा पूरा परिवार छोड़ दिया, के बात भाई? अरे डिम्पल, वा बेचारी दुखी है, मैं उसका ठीक साथ देण लाग रह्या हूँ। वाह रे पवन, तन्नै मान गे। वा तो तन्नै दुखिया दीखगी, जिननै तू बचपन तै पाळ्या, माँ बाप, उननै तू भूल गया, उनका दुख तकलीफ तन्नै दिखदा कोनी। जिसनै समाज के स्यामी तू सात फेरे करके ल्याया, उसके दुख तन्नै कोनी दिखदे भाई? अरे डिम्पल, मन्नै सब किमे दिखै है, फिर उसके आंसू भी गलत कोनी हो सकदे। वा बेचारी रोवै थी। तन्नै उसके तो दो आंसू दिख गए। नू बता, तेरे माँ बाप, तेरी पत्नी, वे गंगा बहाण लाग रे, उनके आंसू कोनी दिखदे भाई? शर्म कर ले शर्म, जम्मा ए बेशर्म हो रह्या। भाई, तेरी बात में सच्चाई है अर मैं मानू हूँ, तन्नै प्यार कोनी करया अर ना तै किसे का होया। इन चीजां में जो सुकून मिला है, जो प्यार मिला है, उस चीज का एहसास मन्नै है भाई, तू कोनी समझे। जो लुगाई पहलड़ की कोनी हुई, वा तेरी के होगी? अर वा किसे नै सही कही है, लुगाई बेहतर इंसान की तलाश करया करै। जै उसनै तेरे तै बेहतर मिल गया ना, तन्नै भी छोड़ जाएगी। अर तन्नै समझाण नू लाग रह्या हूँ, तू मेरा दोस्त है। सारे इंसान एक से कोनी होंदे। मधु बहुत अच्छी है, मैं उसकी दिल की गहराइयां में उतरया हूँ। अर प्यार बेरा किसनै कहें हैं? भगवान का एक दूसरा रूप सै। अर मैं उसनै भगवान मानू हूँ। तू कुछ भी कही जा। सही कह है भाई, प्यार कबूतर बणाए दिया करै। इब तन्नै उस तै न्यारा किम्मे कोनी दिखदा, लेकिन याद राखिए डिम्पल की बात, उड़ण की कोशिश करेगा लेकिन पांख पाटी पावेंगी। प्यार करै प्यारे की समझै, अपणे कैसी जान प्यार करै। बता, के कह थी? कहूँ तो के थी, बस याड़ै तै गुजरूँ थी, तेरे तै मिलण आ गई। तन्नै बेरा है, मेरी जिंदगी तो जमा राजी तरियां गुजर रही है। मन्नै तो नू सोची, तेरे तै मेरे ब्याह की भी कह दूँ, मन्नै सगाई कर ली उसतै, जिसतै मैं बात करया करती। अच्छा। कॉन्ग्रेचुलेशंस। Thank you यार, बस मेरे ब्याह में आ जाइए, अगले महीने की 22 तारीख नै है मेरा ब्याह। और सुन, तू बता अपने बारे में, ठीक तरियां तो रहवै है ना? हाँ, ठीक रहूँ हूँ, जिस ढाल भगवान राखै है, नू रहना पड़ै है। बाकी साथ तो मेरा भी दे रहा है भूत, शादीशुदा होने के बाद भी। ना बावली, पागल हो रही है तू, भरोसा ना करै उस पै। अगर वो शादीशुदा है ना, तो अपने घर नै राजी तरियां रहवै वो, तन्नै तो पागल बना रहा सै। और वो तो तू सुंदर है, जब तेरा साथ दे रहा वो, ना तो इसे इसे छोरे छोरियां का यूज करया करै। बता, बहू रही, बालक रहे, माँ बाप रहे, उननै त्याग के जब तेरे धोरै आवै है, तेरे तै बात करै है। ना, वो इसा कोनी, सच में बहुत अच्छा इंसान है। कित्ते अच्छा ना, दोनों हाथां में लाडू राख रहा है। जब अपने घर का ना होया, तो तेरा क्या होगा बेबे? देख मधु, मैं तेरी दोस्त हूँ, मैं तेरा भला चाहूँ हूँ। अच्छा इंसान ना है वो। मेरी की तरियां कोई कुंवारा छोरा देख, जिसतै तेरा ब्याह भी हो जावै। इस गेले के है, टाइम बर्बाद है तेरा, ना तो तेरा साथ देवै, ना तेरे तै ब्याह कर सकता, बस तेरा यूज कर रहा है। कद समझेगी या बात तू? ठीक। हाँ, उदास ना होइए यार मेरी बात तै। मैं तन्नै बुरा फील ना करवाना चाहूँ थी, बस मेरा तो नू है, तन्नै मेरे तै बताई तो मैं तेरे तै समझाऊँ, मेरा हक है यो, दोस्त जो हूँ तेरी। ठीक है, इब मैं जाऊँ हूँ, मन्नै कार्ड देण भी जाणे और जगह। और हाँ, तेरा कार्ड मैं व्हाट्सएप पे भेज दूंगी, बाकी मैं तेरे धोरै आए गई कहण। ठीक। ठीक है। जो बात थी ना, वा मन्नै थारे तै बता दी। या बात सै। रोटी खा तै पेट नहीं भरै ना, गोबर खा तै कोनी भरै। वा बेचारी दुखी है, मैं उसका साथ देणा चाहूँ हूँ, अर मैं थामनै भी कोनी छोड़ना चाहता। उल्टी बात क्यों करो हो? घणा समाज सेवकी बणन नै रहण दे, तेरे ढूंढ नै संभाल ले। तेरा जी जवासन रोण लाग रह्या मैं। इस गेली परथाला करणा जरूरी था तन्नै फेर? फिर मैं इसनै छोड़ूं हूँ? और क्या कर रहा है तू? ना छोड़ता ना राख रहा। आखी देखी माखी कोई कोन खावे। यो ए काम चाहिए बहू कर देंदी, तू रख लेंदा इसने। हाँ? नुए मैं इस घर में आऊं कोनी, आंदे कलेश शुरू हो गया है। तन्ने कलेश दिखे सै यो, म्हारे जी ने बूझ के देख, के बन रही है। अर ना आइए, रह लेंगे तेरे बिना। बाबू, किसने कहन लाग रहे हो? अरे जो खुद अपने भरी परिवार के ठोकर मार के जान लाग रहा है, के अपने रोके तो रुकेगा? जान दो इन्हें, ये खुश रहने चाहिए। जो ये करन लाग रहे हैं, इन्हें करन दो। कम तै कम घर ने तो आवे है, या शांति तो सै अपने। बाप कने बेटा तो सै, हर एक लुगाई कने लोग, और के चाहिए? ये मगरमच्छ आले आंसू ना दिखावे, तू इनके कान भरे है, अर जिद ये नू बोले हैं। तू सही सै, सारे गलत सैं इस घर में। देख ले, गया कान्ना पै कै तार के। जा बेटा, हमने भी मरया ए मान लिया तू। मैं तो न्यू सोच लूंगी, मेरा एक ए बेटा था। सुसरा शर्म कोनी, बेशर्म होंदा जा दिन प्रतिदिन। नो इज्जत कोनी सोचदा। तेरा बाप के बारे में के सोचेंगे गांव वाले? या सोचर तो यो कदम ठावे कोनी। अरे। इनके ना के तो हम मरे पड़े हाँ। अब इन्हें चिंता सै तो सिर्फ उस लुगाई की, और किम्मे कोन दिखदा। कोई बात ना बेटी, एक ना एक दिन ठोकर जरूर लागेगी उसके। अर मैं तो तेरा हाथ जोड़ू मेरी बेटी, तू म्हारा धोरा रहवै सै तो ठीक सै, ना म्हारा बेटा काबू का कोनी, थारा घरा चली जा। कित्ते कोनी जाऊँ माँ, वो तो थमने छोड़ के चला गया, के यो ही काम मैं कर दूँ? सात फेरे लेके आ रही हूँ इस घर में, थमने मैं अपनी बेटी बना के राखी हूँ, तो थम ही बताओ, मैं अपने धर्म ने और फर्ज ने क्यूकर भूल जाऊँ? इस घर में मैं डोली में आई थी और इस घर तै मेरी अर्थी उठेगी। मैं थमने छोड़ के कित्ते भी कोन जाऊं, कित्ते भी कोन जाऊं। हो मात पिता ने जन्म दिया, तू अपना फर्ज निभाइए रे। मधु, के करण लाग रही है? अरे, के हो गया? देखूं तने। आज के पहली बार देख्या हूँ। और ठीक सै के? दूर होके बात कर मेरे ते। अरे, किम बात भी? नू बता, मेरे ते प्यार करे है तू? अरे, यो किसा सवाल करया तने? इस बात का तो गाम गुआंढ ने बेरा है अक मैं तेरे ते प्यार करूँ हूँ। और या बात मैं घर ने बता आया आज मेरे। हाँ, घर ते याद आई, अगर तू मेरे ते ही प्यार करे है, तो फिर घरां जाण की के जरूरत है? अरे, घर ने तो मेरे माँ बाप सैं, मेरा परिवार सै, उड़े तो मैं जाऊंगा। माँ बाप नहीं, घरां तो घरआली है ना। अगर माँ बाप ते मिलना हो तो उरे बुला ले, मैं के नाटू हूँ? दोनों हाथां में लाडू राखना चाहो ना तू, इब ना रहवे, इब के तो मैं अर के वा, सोच ले तने के करना है। मधु, आज ये किसी बात करण लाग रही है? तने शुरू दिन का बेरा, मैं शादीशुदा हूँ, मेरा ब्याह हो रहा है। अच्छा, नू बता, सुकून तने कित मिला है? मेरे धोरे ने? हाँ। बस तो फिर, उड़े जाण की के जरूरत है? तू आ तो मन्ने छोड़ राखी है, तू ये जिद्दी बालकां आली बात करा सै तू। बालकां आली बात मैं ना करदी, तू कर रहा है। अगर मैं चाहिए हूँ ना, तो उस धोरे नहीं जागा, बता दी तेरे ती। माँ बाप ते तू चाहे किसे टाइम मिल, मन्ने कोई दिक्कत कोन्या। उन आंसुआं ने याद कर, जो नैना में तै पड़न लाग रहे थे, जिब मन्ने तेरा हाथ थाम्या था। आज तू इतनी बदली के? बदली मैं कोनी, बदल तू गया। खुद के भीतर झांक के देख एक बार, दोगला इंसान। सही कही, दोगला तो मैं हो गया। मेरा परिवार तै ऊपर होके ना, मैंने तेरा हाथ थाम्या। अग्नि के बाहर के जिसने फेरे लिए, उस ती मैंने किम्मे कोन समझा। सिर्फ तेरे ती इस दिल में जगह दी। मन्ने कही थी ये बात, अक उसने कुछ ना समझे, उस खातर तेरे दिल में पहले जगह ना थी, तो मन्ने मत डाल उस चीज में। मेरा दोस्त नू बोल्या, पवन, तू गलत जाण लाग रहा है। अरे, दो आंसू दिख गए तन्ने, उसका प्यार दिख गया, माँ बाप का प्यार कोन दिखदा के? देख। मन सुन जा, मन्ने बेरा के कही, प्यार करके देख, प्यार भगवान का रूप हो है। मन्नै तेरी धी भगवान की ढाल पूज्या है, दिल में बसाया है। हाँ, बस तो फिर, अगर मैं चाहिए तो त्यागणा पड़ेगा सब कुछ तन्नै। या घुटन आली जिंदगी मन्नै कोनी जीणी। अगर मैं बण कै रहूंगी तो सिर्फ तेरी, अर तन्नै भी मेरा ही बण कै रहणा पड़ेगा। बता दे तेरा के फैसला है। ईब करे जा गलती का पछतावा, ईब ना कुछ भी हो सै। भाई, दो पेटी तो भिजवा दूंगा, पर रुपये पहले लूंगा। पवन, अरे तू किस तरह आज? भाई, मैं तो ठेके पे जा कोनी सकता, लोग देखेंगे, मेरे बारे में के सोचेंगे रे। तू एक बोतल का जुगाड़ कर। बोतल चाहे 10 ले ले पवन, पर दारू का अर तेरा तो कोई मेल ए कोनी। तू तो दारू पीणे का धोरै कोनी बैठै है, म्हारै धोरै कोनी आंदा तू। मैं दारू कोनी पिया करता, फिर जिस खातर जिंदगी जीण की सोची थी, कसमें वादे खाए थे रे, उसने आज नू कह दी मेरे ती, तू दोगला इंसान है। किसका जिक्र कर रहा तू, मतलब? तन्नै खूब बेरा है। मधु या भाभी? मधु। देख भाई, जिब मैं तेरी भाभी धोरै जाऊं ना, अर जिब घर नै होऊं सूं, तो मैं घर नै कोनी होंदा। मेरी सांस सांस में मधु बस्या करदी। आज मेरा दिल टूट गया। रुक पवन, बात के होगी, मेरे तै थोड़ा बता सकै है? इब उसने के कह दी तेरे तै इसी? मेरे तै नू बोली, चाहे तो तेरे परिवार नै चुन ले, अर चाहे तू मन्नै चुन ले। नू बता यार, ये बात करण का उसका कौन सा मतलब है? मेरे परिवार नै कुकर छोड़ सकूं मैं? देख पवन, मैं तेरा दोस्त हूँ। जो बाकी रिश्ते हैं ना, यो भगवान बणावै है। अर दोस्ती का रिश्ता आपां खुद चुणां हां। मैं तेरे तै गलत राय कोनी दूं। अर जो इंसान तेरा परिवार छुटवावै है, उसनै छोड़ दे। तेरी बात सही है यार, लेकिन नू देख, मधु नै आपका जो खसम पहली ब्याह गया था, उसनै भी छोड़ रही है, अर वा परिवार तै भी दूर हो रही है, तो उसका के होगा? उसनै तो और भी मिल जाएगा भाई। यो दिल है ना, दिल, यो भोला है, हंस रहा है। आज भी किसकी सोचै है? उस्से की। और उसने 1 मिनट में क्या कह दी? एक चुन ले, या उननै या मन्नै। अरे जिसका तन्नै हाथ पकड़ के साथ दिया, वा या बात बोलण लग रही है। भाई, अपणा परिवार नै देख और इंतजार कर, जब सही औरत होगी ना, जिस तरह चाल रहा था, सारी चीज उनकी हो जाएगी, और जब गलत होगी ना, जांदी रहेगी। भाई, तन्नै सही कही, मैं यो ही करूंगा। और जो ये दारू वाली बात दिमाग में ल्याया है ना, ये म्हारे बरग्यां खातर बणी है, तेरे बरग्यां खातर नहीं भाई। यार, नू भी सोचूं हूँ, जिस माँ बाप का मन्नै दिल तोड़या है, बार बार उसकी मन्नै मानी कोनी उनकी, तो आज किस तरह चल मिलांगा उनतै? वे माँ बाप हैं, आपां गलत करांगे ना, तो भी हाथ पकड़ लेंगे। जा, टेंशन ना लिए, और किमे जरूरत पड़ जाए ना तो बता दिए। ठीक सै भाई। भाई, तू मन की बात ना सुणै अर भीतर चाल। माए। हाँ। इसनै कोई न्यू बूझणिया हो, जो इसके अपणे थे, वो तो इसनै गैर दिख्या करदे, अर जो गैर थे, वो इसके अपणे थे। यो के लेण आया मेरे घर नै बे? माँ, इसती किमी कहण की जरूरत कोनी। यो जिसा गया था ना, उसा ही आ गया। के मतलब? मतलब यो है माँ, इसनै अपणी गलती का एहसास हो गया अर उसनै यो छोड़ के आ गया। इसनै माफ कर दो। शील सभा की नारी हो, उड़ै सूता भाग जाग जा सै, जो शील सभा की नारी हो, उड़ै सूता भाग जाग जा सै। आगी समझ में आज इसके, दिख गए तन्नै अपने। पाया होगा यो ए घर, वो ए माँ बाप सां, वा ए बहू सै, अर वो ए यो घर सै। बेटा, किते तै उडारी मार ले, आखिरी में घरे ओटेगा। अरे जो खुद अपने भरी परिवार के ठोकर मार के जान लाग रहा है, के अपने रोके तो रुकेगा? जान दो इन्हें, ये खुश रहने चाहिए। मन्नै माफ कर दे। अर सबतै ज्यादा गुनहगार तो मैं इसका हूँ। धन्यवाद करूँ तेरा, जो इन परिस्थितियां में भी हर एक बीरबानी अपने घर नै छोड़ जाए, तन्नै मेरे माँ बाप ती संभाला। अर इस भाई नै मेरे कदम लड़खड़ावैं थे, घर नै मैं कोनी आणा चाहूँ था, लेकिन इसनै आश्वासन दिया, भाई तू चिंता ना करे, तू घर नै चाल, ये तेरे अपने हैं, माँ बाप सां अपने, तन्नै माफ कर देंगे। मैं रास्ते तै भटक गया था माँ। कोई बात कोनी बेटा, इब भी तन्नै एहसास हो गया ना, बहुत बड़ी बात सै, तेरा घर संभाल ले। देख एक बै नजर ठाकै, इसके आंसू झूठे कोनी उसकी तरियां, क्योंकि या अपने परिवार की मर्जी तै आ री है अर म्हारे बंधनां में बंध री है, ज्यांतै बस री है, ना तो तेरे बरगे नै सूते नै छोड़ के भाज जांदी। देख बेटा, जो काम तन्नै करया, वो ए काम या कर देंदी, तू उसनै अपना लेंदा? देख इसकी मर्यादा, तू स्यामी खड़्या है, फिर भी तन्नै कुछ ना कहंदी अर ना घर छोड़ के गई। बाबू, मैं न्यू चाहूँ या कि मन्नै किमे कहवै, मन्नै गाल दे, मेरै मारै, मन्नै कुत्ता गंदा कहवै। दिव्या, तेरी चुप्पी नै तोड़, मैं तेरा गुनहगार सूं। जो गलती होगी थारे पे, उसनै बुरा सपना समझ के भूल जाओ और अपनी नई जिंदगी शुरू करो। आगे तै इसी गलती ना करियो। यो एक ए दिल है, इसनै बार बार ना तोड़िए। सही कहा भाई भाभी, गलती एक बार हो जाया करे, पर बार बार नहीं। इस बात का ध्यान रखिए। राम राम जी। वीडियो थमने देख ली होगी और उम्मीद सै समझ भी आगी होगी। या स्टोरी किसी आम इंसान की नहीं है, या अपणा समाज की हर घर की कहाणी ला ल्यो, हर एक औरत पर और व्यक्ति पर ला ल्यो। जिस तरह आजकल यो ट्रेंड चल रहा है, बोला घर की तो दूध भी खट्टा और बाहर लासी भी मीठी लागै है। जो दूसरे की औरत है वो अच्छी क्यों लागै है? देखो, बांध दे मर्याद मनु नै बीर मर्द के बारे में, और पत्नी करे पति की सेवा रह के एक इशारे में। और भाई, बीर मर्द का तो प्रेम बण्या रहेगा ना, जिदे घर कट्ठा लागेगा। जिस तरह इसका त्याग देखो, मैं कितना सथर तै गिर गया था, लेकिन फिर भी इसने अपना, मतलब, मेरा घर नहीं छोड़्या। सतपति। सतपति। जिस तरह इतिहास कितने ठा लो, सती विपोला का ठा लो, मर गई थी तो भी भगवान के पास में जाके न उसका गरेबान पकड़ लिया था। अक हे प्रभु, मन्ने की गलती करी, मन्ने क्यों दंड, मेरा पति क्यों मरा है? इस तरह है, राम समझ कर पति की सेवा के फल लागै सै बेल बिना। देखो, राम रहे कोनी, आजकल दारू पी पी के आवैं हैं, अपना जो समाज है वो बिल्कुल खत्म होंदा जा है। हमने जागरूक करने की कोशिश करी है, थमने किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।